ठीक सै चौधरी साहब, इब चालां। आ जियो, छोरी नै देख लियो। अर जै छोरी समझ में आ जा है, तै न्यू है उड़ै रिश्ता पक्का कर देंगे। अर मैं तै न्यू चाहूँ हूँ, पहले साए पे ब्याह कर देंगे दोनों का। क्यों नहीं जी, हम भी याए सोचां थे। जिंदा रह। ठीक सै फिर, हैं? छोड़ आ प्रदीप। ले भई, सुथरा काम हो गया अक्षय। के सुथरा हो गया बाबू? माँ नै झूठ बोल दी अर तन्नै मान ली। तो कौन सा तेरी माँ नै गलत थोड़ी ना कह दी। रिश्ते करण खातर छोटी मोटी झूठ बोलनी पड़ै है। थोड़ी बहुत बोल्या करै बाबू, पर इतनी नहीं जितनी माँ नै बोल दी। सब किमे झूठा दिखा दिया। पढ़ रहे हो? सही कहा बाबू, अर ना किमे काम धंधा लाग रहा। ये तो लाग जाएगा, के बड़ी बात होगी? बाबू। इननै तो मान ली, अगली जो ब्याही आओगी ना, वा ना मानै। वा पढ़ी लिखी है, 70 सवाल करेगी इसतै, दे देगा यो जवाब? फिर अगले राजी हो जिब रिश्ता करां भाई, धक्का थोड़ी ल्यावां आपां। अरे जबरदस्ती राजी करे है, झूठा दिखावा दिखाओ थाम। प्रतीक, ब्याह जब करणा चाहिए आदमी नै, जब वो पैरां पे खड़्या हो। इब ना तो तू किमे कमाता, अर ना तन्नै पढ़ाई लिखाई पूरी कर राखी। सुथरा लाग्गै न्यू ब्याह करता? अरे 8वीं पास कौन पावै आजकल, हैं? फिर? शुभ काम में भांजी ना मारो भाई, ये तो हो गया जो हो गया। बाबू, आगे नाश हो जाएगा, नाट जा इन्नै, मान जा तू। भाई, किम्मे कोनी होवै। तन्नै बेरा कोनी बे, तेरे तो ब्याह की लाग रही है, किम्मे कोनी होवै। फिर तन्नै कौन करवाया था? मैं भी करवाऊंगा। काम धंधा करूं मैं? फिर मैं भी कर लूंगा। के बात कर लेगा तू? लगा रहे हो, आपस में लड़न लाग रहे हो, हद करो हो। तेरी माँ नै बेरा पाटैगा ना, वो मेरे सिर पर चढ़ेगी। तो यार रुकी क्यों ना? क्यों चली गई मामा कै? दिखै कोन्या था उसनै? वो घर जरूरी है उस खातर, यो कोनी। और हम फंसवा दिए, बेहूदे बना दिए बिना बात नै। तू सारी बात छोड़, तेरी माँ तै बात कर लूंगा, देखण चालांगे फिर छोरी। थामे चले जाइयो। मैं तो नाराज क्यां तै हो भाई? साचा हूँ नाराज। तू चाल पड़िए बहू। देख के राजी कोनी बाबू। तू भी डट जा, इतनी बड़ी बात कोनी जितनी बना रखी थमनै। और के झूठ बोल रहे हैं, सही कहे हैं ये। देख्या कोनी कुकर रुक्के मारै था। जे तन्नै कहा करां स्कूल में चल्या जा, और काम की कहूँ तो काम नहीं करता, तू आवारा हांडी जा। के कमा खुआवैगा अगली नै? तो बाबू कर लूंगा, इब मेरी उम्र होगी के? प्रतीक, तेरा भाई सही कह है। डिम्पल है ना? आ गए बाबू। आ गया। कड़ै गया तेरा भाई? भाई और भाभी तो खेत में जा रहे हैं बाबू। आए, चोखा टाइम हो रहा है, आए कोनी इब ताईं? माँ, इब मैं के बताऊँ वो किस टाइम ताईं आवैंगे? चल छोड़ बेटा इन बातां नै, बोड़िया तै बात कर लिए, और यो घर का जो सिस्टम तुमनै बणा राख्या सै ना, इसनै ठीक ठाक कर लियो। ठीक सै। दो चार दिन का नाम लिया उननै, वे आ लेंगे। हाँ, तो कर लेंगे सारी तैयारी। अरे गोबर गणेश, ये ढंग के लत्ते पहर लिए, क्यूकर हांडे जा सै तू? तेरी बहुत बड़ाई कर के आ रहा हूँ मैं उड़ै। तो बाबू, बड़ाई सही करी जाया करै, जो इंसान हो बड़ाई के लायक। अर सही तो हूँ मैं, के कमी है मेरे में माँ? देखिए बाबू नै। पागल हो रही है के? ये कपड़े अच्छे ना लागै, जब वे आवैं ना, बढ़िया सूट पहर लिए। ऊँ के करै है? ठीक है माँ। अर ना हो तो संभालिए, लियाइए तेरी माँ गैल जाके बाजार में तै। फिर ठीक है बाबू। फिर ठीक सै। के राजी हुई है। और क्यां की जरूरत हो तो मन्नै बता दिए, ठीक सै ना? ठीक है। कोई कमी नहीं रहनी चाहिए। चिंता ना करो। ठीक सै। बावनी, आ जा आगे नै। रुक जाओ ना, क्यों बकवाद करा करो? बकवाद के करूँ, सही कहूँ हूँ। ये तो पहले दुखी हो रही हूँ। हेलो। डिम्पल, के बात भाई, इब ताईं नहीं आए थम? माँ, तन्नै ही बेरा, पिछले किल्ले में गेहूं पड़ रहे थे, वे काटण लागे। ठीक सै तो, इब आ जाओ, घणी बार होगी, 4 बज लिए। आ तो जाऊंगा। नू बता, थम गए थे, के रहा फिर उड़ै का? के रहो था बेटा, छोरा पसंद आ गया, हम तो सिर पै हाथ टेक के आए। अर इब ना, वे आवैंगे, नैना पसंद आ गई तो गैल गैल पक्का कर देंगे अर लगे हाथों ब्याह कर देंगे। फिर नैना पसंद क्यों कोनी आवैगी माँ? तै नू बता, म्हारी भाण में कोई कमी है? हाँ, हाँ, कोई कमी कोनी बेटा, जब तो कहूँ हूँ, उनका कोई भरोसा कोनी। के बेरा काल आ सकै हैं वे, थम नू करो, आ जाओ जल्दी। ठीक सै, आऊँ हूँ, 10-15 मिनट लागेंगे। हाँ, साफ सफाई करनी बेटा। ठीक। ठीक सै। हाँ, बोल। के कहती माँ? कहवै के थी, नैना खातर रिश्ता देख्या है, छोरा पसंद आ गया। तेरे घर के तो बहुत स्याणे, इब बड़ा रिश्ता कर दिया। जब मैं कराऊं थी, जब तो बहुत आग लाग गई। जड़ै तू रिश्ता करवावै थी ना, वो एक नंबर का बेवड़ा था, तन्नै देख्या कोनी? ब्याह में कुकर जुलूस काढ दिया था, उड़ै मेरा परिवार था, उड़ै नैना थी। तो ब्याह शादियां में तो दारू पी लिया करें, इसमें यो जुलूस काढण आली कौन सी बात होगी? तू रहण दे नै, देख्या कोनी, कुत्ते मुंह चाटैं थे उसका। अरे तू रहण दे ना, थमने करना ए ना था, तू सीधी बात या बता दे, जित तू रिश्ता कराओगी, उड़ै हम कराएं कोन्या, अपनी मर्जी तै चालांगे। तो कोनी करावां, जड़ै तू करवाओगी रिश्ता। क्यों, मैं के गलत घर में रिश्ता करवाऊं? मौज करे, पर थारी अकल पै पत्थर पड़ रहे थे। इसी मौज की जरूरत कोनी, जड़ै मेरी बाहण दुखी रह, समझ गई? इब दिखा दूंगी, दुखी रहेगी कि सुखी रहेगी। तेरे मैं कान पे मारूंगा, रिश्ता होया भी कोनी, पहले ना नुकर करण लागी। मन्ने तो जान तै ही मार देना है। एक तो थारा धंधा नहीं सपड़ता। सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। राम राम बेटी। आगी? मालिक सुख शांति रखे बेटा। हाँ, आगी। तू तो न्यू कह थी 5-7 दिन डट के आऊंगी मैं। फिर मेरे भाई का जो काम था वो हो लिया था, फिर मैं डट के के करूँ थी, आगी। तो या बात मन्ने पहला बता देंदी, मन्ने जवाब देणे मुश्किल हो रहे थे अगले ती। क्यां तै? अगले बार बार में पूछें थे, कित गई, कित गई, रिश्ता तन्ने पक्का करे यो। जब बात मन्ने चलाई है ना, तो जवाब भी मैं ही दूंगी। इब न्यू बता दे, वो के कह के गई है। हाँ, भरगे माँ वो तो, प्रतीक उन्हें पसंद आ गया। उन्हें न्यू कही हमारी छोरी ने देख जियो। फिर ठीक सै, चलो आज छोरी ने भी देख आवांगे। क्यों पागल हो रही है, अगले घर ने पूछे भी कोनी है, तड़कै चालांगे। कोई बात ना, आज ना चालो तो तड़कै चाल पड़ांगे। तू भी तैयार हो लिए बेबे तड़कै, कदे फेर न्यू कह मन्ने दुराणी देखी कोनी ने, उलाणे नहीं ओटूंगी। माँ, मैं तो कोनी जाऊँ। क्यों, तू क्यां तै कोनी जा बेबे, तेरा के हो गया? थारा बेटा नाराज सै। उसकै गोली लाग रही है, अक उसकै सुहाण कोन्या, यो छोरा ब्याह्या जागा। वो न्यू कह सै सारी झूठ बोल के रिश्ता करया है यो। रिश्ते झूठ पे चालें हैं, साची बोल के किसे के रिश्ते होए हैं? वो जो नी हांडण लाग रहा, उसकी सारी बात बता दे है ना, रिश्ता आले भाज जा हैं। तो झूठ पे भी ना चाल्या करें, जै अगला ने बेरा पाट गया ना, राख लेंगे रिश्ता यो। माँ, मैं तो जाऊँ कोनी, उनके ब्याही आ रही हूँ, उन तै ऊपर हो के कोनी जाया जा। बेबे, कोई जाओ और चाहे ना जाओ, उसकी माँ जागी, जीवा सही बे। थारी इसी तिसी कराओ सारे। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। अरे तू मन्ने कित ले जावै है, बता तो दे। अरे चिंता ना करे, बढ़िया जगह पे ले चलूंगा, बढ़िया तेरी सेवा होगी और आंदे हाणी फिर तन्ने रुपये मिलेंगे। रुपये मिलेंगे? बावला हो रहा के? मन्ने सांगां में नाचना छोड़ दिया भाई, मैं कोनी जांदा। ना रे संदीप, तेरी हाइट हाइट नहीं, तेरी सोच भी छोटी है। अच्छा, इसी कौन सी जगह होगी? बढ़िया खाणा खुआ के ल्याओगा, रुपये दुआ के ल्याओगा। मेरी सुसराड़। रहण दे, क्यों झूठ के ट्रक तारण ला रहा? तेरी कद तै सुसराड़ होगी? अरे सही में, अगले आए थे मन्ने देखण, वे तो पक्का कर गए। अरे भाभी ने चालना छोरी देखण, जै तेरी भाभी पसंद आ गई ना तो ले आवांगे। चल तो फिर। नू चल लगा के देखिए, सारा सिर धोळा हो रहा है, टी शर्ट देख किसी है। एक बात बताऊं, जब बण ठण के चाल पड़्या ना, तेरे तो माला घलवावैं नहीं गे, पर मेरे माला घलवा देंगे। इसा काम कर दूंगा, कोणा में बैठ बैठ के रोवेगा। दिन में सपने ना लिया कर, ठीक सै? तो न्यू कर तो मित्र, 5 मिनट का टाइम दे, फिर मेरा टोरा फोरा देखिए। यो आया अर यो गया मैं। तावळा आइए। अरे जमा सेकंडां के हिसाब तै। कदे मैं बाट देखे जाऊं, तू आवै ही नहीं। प्रतीक, ओ प्रतीक, गए तो नहीं है, बोलदे कोनी। अरे कितने रुक्के मार लिए। के यो? देख तो। यो कित जागा रे? ताई, भाभी देखणे। म्हारै कमी रह गई थी भाई देखणियां की, जो तेरी कसर रह रही थी। फिर के बात होगी माँ, चाल पड़ेगा यो भी। के करेगा उड़ै? सर्कस में भर्ती करके आणा है, डरा और देगा अगले ने। मेरा दोस्त है। फिर दोस्त है तो अड़ै घरां ए रहिए रे। ए ताई, भाभी ने सुथरा ढाल देख लेंगे, जै किमे कमी पा जाएगी, तो हमें दिखा नहीं, अर मन्ने दिख जा, तुरंत बता दूंगा मैं। अरे ओ, हमने दाऊ परख सै बालक देखण की, इब फूटे ना हमारे दीदे। चाल अड़ै तै। फिर के हो गया? छोरा नहा धो के आ रहा है, ले चलो। फिर इसे की देख होवेगी उड़ै, ले चलो। के किमे मेला भरणा सै? यार दोस्त जाया ही करें हैं। अरे ताई, इतना के तो हम कौन से ड्रेस कोनी पा रे, उसतै तो फालतू महंगा मेरा चश्मा है, देख। चौड़ा का भूखा तू, बड़ाई खोरा। चल रे, आगे नै ले, यो तो आड़ै न्यू टाइम खराब करेगा, चल। माँ, यो तैयार हो के आ रहा तो ले जाओ। मैं ना ले जाऊँ इसने। उरै आ नौलखा बुड्ढी, मेरी आत्मा दुखान लाग रही है ना, ये मंदिर में जाके बैठूंगा, हवन करूंगा भगवान का आगे। जिस तरह जाओ है ना, उस तरह ही आओगी, बन्नो नहीं ले आओगी, अभी बताऊं। बड़ी जीभ वाला, डट जा। हाँ तो, अरे संदीप जा भी नहीं करे। रुसा दिया छोरा। आ जाण दे, नहीं इसे घणे हांडै कड़े लड़े। फिर चाल। मन्ने तैयार करया था यो। क्यों करया था तन्ने बिना बूझे तैयार? हम मर गए थे। इब कांई ना करो, चालो। दंदा तो पहले गेर दिया, डेढ़ फुटिया ने उसने। तो खामखा छो मारी माँ। मेरे घर में बड़ गया, तेरी टांगां ना काट ल्यूंगी। ए हो ले ना आगे नै, तन्ने और पीले चावल द्यां बुआ। ओ भाई, ब्याह में डीजे ना करिए, या है बतेरी। देख लो जी, या है म्हारी छोरी, किमे बूझणा हो तो तसल्ली कर लो। ठीक सै जी, छोरी तो मेरा छोरा बरगी है, जोट बढ़िया मिलगी। गुंजन, देख ले तेरी दुराणी नै, कदे कान मन्नै उलाहने दे, गेल ले आई हूँ मैं तो, किमे बात करनी हो बात कर ले। माँ, मैं आपने किस बात के उलाहने दूंगी? आगे तो भगवान जाने, ये तो सही ठीक ठाक सै सब करना। ठीक है जी, छोरी म्हारै पसंद है, इब तो कोई शुभ मुहूर्त कढ़वा के अर ब्याह ही कर देंगे। चलो जी, हम भी न्यूए चाहवां हां, तावळा सा दोनों का ब्याह हो जा। डिम्पल, काल अपने ताऊ धोरै हो के आइए, अर उधर बूझ आइए, कोई शुभ मुहूर्त कढ़वा लेइए। ठीक सै बाबू। अच्छा, एक बात और पूछणा चाहूँ जी। हाँ जी, पूछो। देखो, अपनी ओड़ तै तो कोई कसर छोड़ूं कोन्या मैं, पर थारी कोई डिमांड हो तो वा भी बता दो। म्हारी कोई मांग तांग कोनी जी। वा बात तो बाद में कर लेंगे जी, पर एक बात कहना चाहूँ थमने, लगन 7 दिन का आणा चाहिए मेरे घर में। क्यों? कुणबा मेरा बड्डा है, अर बाने बुने मन्ने घणे दे रखे हैं, मेरे बेटे के बितावेंगे बाने। म्हारी ओड़ का चाहे 11 दिन का मंगवा लो जी, हमने कोई दिक्कत ना सै। चाचा, एक बार छोरा छोरी की बात करवा दो, क्योंकि बात या है, जीवन इनने साथ में बिताणा है, हमने नहीं। मन्ने कोई एतराज कोना बेटा, जा ले जा इनने। जा बेटा। कर ले बात। बात के करणी लागै थी? कोई बात ना, आजकल का मॉडल जमाना सै, काल नै हमने उलाहने ना देगा, बावळा हो रहा। एक बात तो सै, चौधरण की अंग्रेजी कसूती है, मॉडर्न ना मॉडल का है। आठ पढ़ रही सै। बस जी, लेकर जा, हम तो न्यू है। इस जमाना की बीए आळियां ने फेल करे है। मैं आपके पसंद तो हूँ ना, इबे बता दियो, काल नै कदे पछताणा पड़े, मेरी बहुत घणी डिमांड हो जावेंगी। पछताऊंगा क्यों? अर पसंद की तो इसी बात है, जिब मैंने पहली निगाह देखी थी तू, जिबे पसंद आ गई थी। तेरे मैं पसंद हूँ? हाँ, मेरे तो पसंद हो, पर न्यू देख लियो, ब्याह के बाद मेरी सारी बात माननी पड़ेगी, मेरे सारे नखरे ठाणे पड़ेंगे। इब भी मौका है, कदे परेशान हो जा, नाट सके है। ना ना, तू परेशान होने की बात करे है, मैं सारी उम्र तेरा गुलाम बन के रहूँगा। इतनी सुथरी सुशील बहू मिले किसने? ठीक है, जब या बात है तो मन्ने ये रिश्ता मंजूर सै। छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। ओ। सुनो के, कितने दिन हो गए शोरूम पे क्यां तै ना जाते? शोरूम बालक संभाल है, मन्ने के जरूरत है? अपना नया नया ब्याह होया है, तेरे धोरै रहना तो जरूरी है। वो तो ठीक सै, पर न्यू गुजारा ना होवे। के बेरा वो किसा काम करते होंगे, तम भी तो जाकर संभालो उसने। तू घणी चिंता ना करया कर, वो आपे संभाल लेंगे, विश्वास वाले आदमी सारे। ठीक सै, तो मन्ने शॉपिंग करवा के ल्याओ, और मैं भी तो देख के आऊँ किसा शोरूम है थारा। शोरूम का के देखना है? और हाँ, शॉपिंग करवा ल्याऊंगा, चिंता ना कर। आपके शोरूम पे तो मैं थारे ती शर्ट लेके आऊंगी अपने पसंद की। ये टी शर्ट मन्ने अच्छी ना लागती। तो फिर मैं ले आऊंगा, तेरी के जरूरत है? तो मैं देख भी आऊंगी। अरे अब मैं तो गई ही कोन्या हूँ, 10 दिन हो गया आई ने, किते भी घुमा कर ना ले आए। अरे तू क्यों जिद्दी कर रही है यार, मैं नाट गया ना एक बार। इसमें क्या जिद्दी की बात हुई? शॉपिंग करवा ल्याइयो और दिखा ल्याइयो। मैं जा भी ना सकती के आड़े? कोनी जाना, और जिद्दी ना करे, नहीं शॉपिंग की टाल होगी। तने मेरी कसम, आज मन्ने शोरूम दिखा के ल्याओगा, मन्ने ना बेरा। शोरूम तो बंद हो गया। बंद हो गया? पर न्यू क्यूकर? बस ब्याह का काम में संभाला कोनी गया, और अगले के जो कॉन्ट्रैक्ट था, उनने वो तोड़ दिया। अरे, इब तो न्यू कहा था, बालक संभाला है, इसा तोड़ा बंद भी हो गया। इसका मतलब जब ते झूठ बोलने लाग रहा है। तो फिर के हो गया? तन्ने खाण ने मिला है ना, तो चुप रह। तो कद तई मिलेगा यो खाण ने, जब तू कमाता है नी तो? तो भाई कमाण लाग रहा रे। तो इसका मतलब मैं भाई के सहारे रहूं इस घर में? तेरे ब्याही आ रही हूँ। तो तन्ने कै चीज कमी रहंदी हो, तू कह ना, तन्ने सारी जागत आगे मिलण लग रही। मन्ने चीजां का मतलब ना है, मन्ने नू बता दे मेरे ते के के झूठ बोल राखी है। ब्याह दी मैं मेरे घर के ना झूठे खानदान आला के। घर के बारे में कुछ नहीं। अच्छा, मतलब खुद की गलती और मेरे ऊपर आ ठावे। ईब दिखाऊंगी तन्ने दिन में तारे, मेरे बाप ने बुलाऊंगी, जब बेरा लागेगा तन्ने तो। बुला लिए किसे ने यार। अपनी गलती छुपाण ताई मेरे ऊपर आ ठावे। चल खड़ी हो उरे तै, तेरा काम कर ले। मैं तो अपना काम ही करूंगी, बेरा तो तन्ने लागेगा ना इब। देख लूंगा। बाबू, सारी गलती थारी है। ब्याह तै पहले इंक्वायरी होया करे, नू कोनी, ब्याह दी थ्या दी, अरे तम उन्होंने कोसण लाग रहे। इब इसमें मेरी ए गलती सै? आदमी के भीतर बड़ के थोड़ा देख्या जाया करे, अक वो किसा सै। उस टाइम तो सब ठीक ठाक लाग्या मन्ने, जब मन्ने बेरा होता तो छोरी का रिश्ता क्यों करता मैं? तो फिर क्या हो गया? कौन सी बड़ी बात सै? छोरा ठीक ठाक सै ना, हाथ पैर सही सलामत सै, कमा लेगा अगला। छोरे ने चाटां हमें। अरे इतनी झूठ बोली उनने, अक शोरूम सै, फलाना सै, धिकड़ा है, कुछ भी कोन्या। तो इब थूक बिलोण तै कोई फायदा कोनी, जो होना था ना वो हो लिया। बात साच झूठ की कोन्या, बात या सै छोरी का हाथ लगाया क्यूकर उसने? तो किमे गलती करी होगी, ज्यां तै हाथ ठा दिया होगा। इब क्यों अपना भड़कावे तू? जब रिश्ता करया, जो तो बहुत मुच्छां पे ताज फेरे था, इब के हो गया? तेरा बोलना जरूरी है के? मैं बोलूं क्यों ना? मैं रिश्ता करवाऊं थी, उड़े क्यों ना करया? तो इब हमने कर दिया, या तो दिक्कत सै किमे? बढ़िया कर दिया ना, तो खावेगी उड़े थप्पड़। तै चुप हो जा, आग में घी गेरण लाग रही। और थम क्यां तै लड़ो हो? दुख आवै सै मन्ने, ज्यां तै बरड़ाण लाग रहा सूं, इसका तो खून का पाणी बण गया होगा। अरे शर्म सै ना, तो चाल मेरे गेल्या। खून का पाणी ना बण्या है, परिवार में फंस रहा हूँ, जाणा पड़ेगा मन्ने, मजबूरी है। तो जावे ना फिर तू, और उनने दाऊ समझा के आ जाइयो, ठीक? हाँ। आगे तो कोई गलती नहीं करे वो। इब कोई फायदा कोन्या जाण का, इब तो इसे खानदान में ब्याह दी वा। तेरी चोंच ने बंद राख ले, खामखा ते। मैं तो राख लूंगी, घर तो उसका उजड़ेगा। अरे तू चाल ना, क्यों बैठण लाग रहे इनके, आजा। जाओ थम। किमे लेके मानेगी के? चुप कोनी रह जा, पहले ही दिमाग खराब हो रहा है, ऊपर तै तू बोलने लग गई। सच आली बात पर हूँ, मन्ने तो बेरा था यो सब होना था, उसका मुंह माथा पहले ही फूक दिया था मैंने, पर वो क्यां ने मेरी माना था, उन्ने तो पिंकी दिखे थी, उसकी मानी है। खुदा लाग रही के तू? आग तो तेरे नू लाग रही ना कि हमने तेरी बात मानी कोनी। मेरा क्या के लागे थी, मेरी के ननद ना थी वा, दुख तो मेरे भी होता होगा। तेरा दुख तो इसे बात का है ना कि थारे घर में ना ब्याही गई छोरी या। ठीक सै माँ, जो होना है वो हो जाएगा इब अपने आप। मेरा तो एक बार कहने का फर्ज बना था, वो मैंने कह दिया, आगे तो बोलूं भी ना गी। हाँ तो कोई जरूरत भी ना बोलण की, तू सब किमे ठीक करेगी के? सुसरी ले हर बीच में बोल पड़ेगी। मौसा, सारी बातां का आग लगाओ, नू बताओ, मेरी भाण के कुकर हाथ ला दिया? के बताऊं बेटा? और कौन बताओगा? ई घर का मोड़ दी तापा हो गए। बड़े नाजां तै पाल रखी मैंने अपनी छोरी। तो आराम तै बात कर लो। न्यू पिटवाण खातर भेजी है के मैंने आड़े? तो तेरी छोरी भी तो किमे बोली होगी, अक उसका सिर फिर रहा है। ए, तू चुप रह ने, तू तो बीच में बोल रहा है मन्ना। यो सारा बिघन का बीज तो तन्ने ही बो रखा है। के बोली? छोरा शोरूम कर रहा सै, इतना पढ़ा लिखा सै। अरे 8वीं पास, 10वीं पास तो मन्ने भी कर रखी उस टाइम पे। फिर के शान दिखावे सै? तेरी छोरी भूखी तो कोना मरदी, कमा के तो खुआन लाग रहा। गलती अपनी है, रुक जा इब तो। के रुक जा? यो बोलने लग रहा। अरे रिश्ता ही झूठ तै जोड़ रखा तुमने, शर्म नहीं आती थी? बस मौसा, कोई बात कोनी। फालतू बोलने की जरूरत ना सै, समझ में आई? माँ क्यों बहस करण लाग रही है? ये तो छो में हो रहे हैं और लाजमी इनका छो में आणा। कोई बात ना जी, जो हो गया, जो हो गया, इब तो माटी गेरो और इस बात का समाधान कर ल्यो। अगले ने समझा दियो, अक छोरी कन लखा भी नहीं जागा, नाक खैर काट ल्यूंगा। आपके सही में कह देंगे। प्रतीक है? प्रतीक है? हाँ भाई। घणा बड़ा चौधरी बन रहा सै, इब लगाओ छोरी का हाथ तू। चाचा, दोनों हाथ ठाणे की ना सोचो। तो फिर इसकी भी तो गलती थी। चुप हो जा। खानदान ने गंदा बताओ थी। गंदा कित कही थी? झूठा कही थी मन्ने तो, और झूठ तो थम बोलो हो। देख तो थारा के बोल रही बे। अरे अपनी गलती मत ना लकोवे। यो कितना स्याणा बनण लाग रहा सै। के गलती लकोण लाग रहा है? थारा स्यामी आ गया ना सबके में। इब थम बताओ के चाहो हो? ए माँ, तू के चाहो वो बता दे ना। मैं तो या चाहूँ या ढूंढ बसा ले। हाँ, नू बसा रे ढूंढे। उल्टी बात करना रही। फिर क्यों पंचायत जोड़ दिया? डट जा। ढूंढ बसा, गलती मांग ले। करोगे तुम? हाँ, प्रतीक, गलती मान ले। ठीक सै, गलती होगी। ढंग तै मांग ले, बड्डे तेरे तै। रुक जाओ ना। तो पैरां में पड़ जाऊं भाई? पैरां में पड़ेगा। ये कोन पड़या जा। ये हमें बहनोई, ये सारी बार तन्नै दाबण की सोचै है, पड़ जा पायां में, राजी हो जाएगी वा। माँ, के करवावै तू यो? नाक रगड़ ले। अरे मन्नै कोई जरूरत ना सै गलती मंगवाण की। मैं अपणे छोरे नै समझा दिए, अक छोरी कै हाथ नहीं लगाण देगा। मेरे छोरे नै तो न्यू भी कह दी, गलती मान ली मन्नै, गलती होगी। अर तेरी छोरी, उसनै मान ली गलती? अरे उसनै झूठ बोली सै, सही ए तो कही सै। तो उल्टी सीधी क्यां तै बोलै वा? उल्टी सीधी के बोली माँ, बिना बात पे थप्पड़ मारा है। कोई बात कोनी मौसा, इस बात नै आड़ै खत्म कर दो। और इसमें दोनों घरां की बेइज्जती है जी। दर्द आवै सै जी। समझा, हाँ। बालक बुद्धि दोनों बळत होगी जी। आप भी समझो इस बात नै तो। जा, चा पाणी बना दे। बैठो। बैठ जाओ। आगे ध्यान रखियो जी, मैं बर्दाश्त नहीं करूंगा ये चीज कती भी। हो धन खोवणिया नींद नशे में। बना ले किमे रोटी पाणी। भाई माया मिले जागे तै। नैना, मन्नै तेरे तै बात करनी थी। बोलो। यार, मैं नू चाहूँ हूँ, पीछे जो भी बात हुई ना, वो तू भी भूल जा अर मैं भी भूल जाऊँ। मतलब? मतलब तो यो है यार, मेरे तेरी बात समझ में आ गई। इब मैं काम करूँगा अर कमा के ल्याऊँगा। स्याणा, मैं यही तो चाहूँ हूँ कि आप कमाण लाग जाओ। आप इन्हें छोटी मोटी चीजां खातर किसे आगे हाथ ना पसारना पड़े। पर आप तो अपने भाई के ऊपर निर्भर थे कि वो कमा के ल्यावैगा, जब ए रोटी मिलेगी, ना तो रोटी कोनी। आ गई यार मेरे समझ में। इब पाछै कोनी हो इसा। अर इब मैं कमाण पर ध्यान दूंगा, तू घर पर ध्यान दे। ठीक सै, चलो तो, मन्नै नींबू पाणी बणा के पिया था एकली नै, थारे ताईं और बणा दूं। अच्छा, जै इब ये बात नहीं हो यार, तो मन्नै तो नींबू पाणी मिले ही कोनी यार। थाली खातर किमे ना है, भूखा रहना पड़ेगा। क्यों पास लगता है, आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया, वो तुम ही हो ऐ सनम, वो तुम ही हो ऐ सनम। ताई राम राम। हाँ, राम राम। ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू किस तरह बैठा आड़ै कब्जा करे इन ईंटां पे? ताई, हम मजदूर जा रहे थे। हाँ। रोटी खाण, मखा ले ठुआ दूंगा। हाँ। अर मैं यो चट्टा सा लगाण लाग रहा था। अच्छा। हाँ ताई, बहू पाँ ठीक ठाक दब्बे के? क्यों? तू से का कहेगा बहू नै इब? पाँ क्यूकर दाबणे हैं? मेरे तो भतेरी सोहणी तरियां पाँ दाबै है। मन्नै बेरा है किस तरह पाँ दाबण ला रही है। रोजाना जुलूस लिकड़े है। एक तो है ना, थोड़ा मुंह संभाल के बात करया करे। यो दिमाग भी छोटा ही रह गया के तेरा, कद की ढाळ। कुण कह म्हारे घर में जुलूस लिकड़े है रोज? ताई घणी स्याणी ना बणे। आज बात दाब लेगी, तड़के खुलेगी। इब को दिन पहली तो उसके ससुराड़ी आ रहे थे प्रतीक के, थारा अच्छा की बुरा घाल के गए हैं। खोटी खोटी सुणा गे थामनै, थारी जबान कोनी पाटी। यो तसला दिखै सै, सिर कै मैं मारूंगी, फूट जागा, हो जाएंगे साले के दो टुकड़े। तू मेरे स्यामी बोलण लाग रही, उनके आगे कोनी बोली। क्यों, वो चौधरी लाग रहे थे? अरे इतने तो बोले कोनी म्हारे घर ना का वो। रहण दे, रहण दे, मेरा गच्च पर आओगी के? मैं बालक कोनी, ठीक सै, सारा ज्ञान सै। ना, तू तो बूढ़ा हो रहा है, 60 साल का। अरे सुण ताई, वा बात भूल गई के? मन्नै कोनी लेगी, तैयार होया छोड़गी। ठीक सै, आत्मा रो थी। मंदिर में कही थी ना, हवन करूंगा, ऐसा काम कर दूंगा। कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोया करे। अरे इब क्या हवन में मिर्च गेरूंगा, साला की दुनिया दास उठेगी। तू चाहे किमे गेर ले, म्हारा घर कोनी पाटै। अर वो बहू री तेरी बनोण, देख ले घर बसाए बैठी है ताऊ। सुथरी ढाळ, तेरे बरगे कड्डे लड़ घणे हांडै सैं, खानाबदोश। थारा तो घर पाट गया, इतनी एक जगह रह रही है, को दिन में या भी खत्म। एक तो है ना, बोलो ना फालतू, ना हलक में तै जबान ना काढ ल्याऊंगी। काली जीभ वाला तू, जब भी न्यू रोळा गेर के गया था तू। काली जीभ वाली तो तू सै, ठीक सै, किसे का माजणा मार जा, भगवान देखे है। तू बड़ा चौधरी लाग रहा सै, बड़ा अफसर का बेटा, माजणा मार दिया तेरा। चल, ठीक है, बीपी घणा तेज हो जाएगा। मैं तो मरूंगी साला के, बोले तो फालतू। अगर मर ले, म्हारे घर ना, ना चले जाइए। मेरे आगे बोलण लाग री, बहू के आगे बोलो ना, कूण में लगा दे सारे ने। ईंट मार के। सुण ताई, या वाए बुरसट है, उस दिन टाला हुई थी। अरे इतना कोनी बदलूंगा, मैं तेरा घर का नाश नहीं हो लेगा। संदीप चोटी वाला कह दिया अपन। मैं न्यू कहूँ, चल्या जा, जा तू ना भी। पाड़ दूंगी भोभरा तेरा ईंट का गेल है। खानाबदोश है, नंगड़े। आपका तो पल्ला के मैं सा कोन्या, हांडै रोंदा। सिर पाटन हो गया मेरा तो जमा। सत्यानाशना की बात सुण सुण कन। रांडां ने के मैं काम में कोन्या, बेफालतू की बात मुंह में ले जांगी। डंकणी, असल तो म्हारे ली कोन्या काम की। माँ, दवाई तो फेर ले ली, रोटी बना के घाल ल्याऊं के? मेरा घेंटी में गूंठा दे दे ना, मर जा कट जा रांद मेरी, दुनिया की सुणनी तो कोनी पड़ेंगी। मन्ने के कह दी माँ? तो तेरी तो या तो हो रही है, जो गली मोहल्ला आली जीण कोनी देंदी, तेरे घर क्यां ने बुला कर काढ दिया जलूस तने, और बसणा आड़े था। तो इसमें मेरी के गलती माँ? ना मेरी गलती है। तो थारी ही गलती है, तम झूठ बोलोगे तो घर ने आवेंगे उलाहना लेके। पर रोज बुलाओगी क्यों ना म्हारा जलूस काढण खातर? रोज कद बुला लिए, एक के बुलाए थे जब थारे छोरे ने मेरे ऊपर हाथ ठाया। कितनी तेरा गोली मारी, बेशरम है, तने बेरा बाहर गली में लिकड़न जोगी कोना छोड़ रखी मैं तने। तो बस ए ना चलता ना, सांझ पहले मेरे गोली मार दियो। मर जा रे फेर, कट जा रांद, हम तो बिना बहू के रह लेंगे। नू ना मरूं जुकर तम सोचो हो। सोचो सो के ना सोचो हो, शर्म लिहाज कर ले के मैं, और शामी और बोला सा मेरे। बुड्ढी, अपना हाथ संभाल कर रख, ना हाथ मेरा भी उठ जाओगा। क्या करेगी? नैना। ठा मेरे ऊपर हाथ है। माँ, क्या करण लाग रही है तू? देख ले, क्या क्या बोलण लाग रही है। बोलूंगी। कोनी रुक्या जांदा के? कोई ना रुक्या जांदा, तेरी माँ ने डांट ले ना। या पर ठीक है, तू पागल हो रहा के? देखी माँ कर बोला भाभी। नैना, किमे तो शर्म कर ले, तेरी सासू और सासू माँ समान होया करे। एक गाडी जबान सै इसका। गाडी जबान तो थारे भी लाग रही है। चुप हो जा। तो ये कोनी चुप हो भाई, तला गया हमने साबत कुणबा ना कढ़ाई में। तम तल लो मने, मैं कुछ ना कहूँ, तम चढ़ जाओ मेरे सर पे। मैं बोलने लाग जाऊँ तो मैं घणी बोलूँ हूँ। सर पे लाग रही है तेरा सीढ़ी, किमे करण की ना धरण की तू। जीजी, एक बात बता, मेरी के गलती है जो गांव वाले किमे कहवे तो? मेरा तो कसूर कोनी इसमें। और नू थोड़ी ना है, जिस टाइम जी करेगा इकी माँ मार देगी, कल छोरा मार देगा, इनकी मार खाण ना रही मैं। तेरा कोई हाथ कोनी लावे, बस तू अपनी जबान पर लगाम लगा। जबान भी इनने ऊपरा ने कर राखी है, जे ये ढंग ते राखे मन्ने, मैं क्यां ने बोलूं इनते उल्टी। एक चुप हो जाएगा तो नैना रोला माचे कोनी। मन्ने न्यू बता दे, कल तो संदीप ने टोक दी मैं, अर आज राजेश की बहू ने, के बात बेबे? माँ, दुनिया काम भोंकण का होवे है। दुनिया तो नू सोचे इनके घर में रोला माचे अर ना सौ पाड़ तुवाड़े होवे। रोला तो या में सवाद दे के आ जाओ। यही सना में सुआ रखा है रोला। म्हारे घर में कीड़ी का भी खुड़का ना था, जिस दिन तो या बड़ी सै ना, उस दिन का नाश होण लग रहा है ढूंढ का। कोई ना, लिकड़ जाऊंगी मैं तो। तो मैं कहण लाग रही, लिकड़ जाऊंगी। ईब करूंगी मेरे बाबू धोरे फोन। तनाव के है, यो एक काम आव है, कर देगी। करूंगी, तू नू कह था रे, ईब बसा लूंगा, बदल के अपनी माँ के आंदे। ईब तने शर्म ना आई? कोई किसी की बकाइया मनाता, यो तो बीच बिचाला छोरे की महाराजा है। माँ कानी बोलूं अक लुगाई कानी बोलूं? तो तू तो समझा करना ना। के समझूं जीजी मैं? नू बता, ये मेरे कह ना देखते, मेरे पै ताने मारे जावे। मैंने तो बहुत बर्दाश्त कर ली, पर ये बर्दाश्त ना करूं इनकी। मेरी बात सुन, वो छोरी का घर कदे नहीं बस्या करे, जो बात बात पे अपने माँ बाप ने आड़े बुलावे और शिकायत करे, काना फूसी करे। अगर तने घर बसाना है ना, तो वो इसकी सारे बसेगा। तू कितनी जगह बैठेगी, नू तो बता दे, के ब्याह करेगी? तो ये तो मेरी सपोर्ट में कोन्या, अपनी माँ कन बोले, इन्हें नू कोनी कही, माँ का हमारा का काम सै कहने का, नुए भोंकेंगे तो माम ठीक है ना, तो सब किमे ठीक सै। ए, उसने यो पैदा कर रखा है, आई समझ में? तो मतलब मैं कुछ कोनी, अपना घर बार सब किमे छोड़ कर इसके खातर है। नैना बाबा। तेरी माँ के तेरी भाभी मारे, तू के करेगी? बता। मने मार दिए। परती के? मने मार दिए के? तो कह दिया, इसा मार दिया। बस, देख लिए तेरे ढंग, तेरे ढंग ना बसाण के। जा, अपनी माँ के। जान दे ना भाभी, छुट्टा का पांडा, वो भी दुखी हो रहे हाँ। हाँ, मेरे ते तो थम सदा उम्र दुखी रहोगे, कोई बात कोन्या। हाथ जुड़वा ले, तू चली जा। प्रतीक, घर बार बार नहीं बस्या करे, या बात गांठ बांध ले। और जे एक बार रिश्ते में गांठ पड़ जा ना, तो वा सुलझा नहीं करती। हाथ जोड़ूं तेरा आगे, इस घर ने बसा ले। तने पहले बहुत सारी झूठ बोल रखी है। भाभी, नू बात कोनी बने, या घणी समझा के देख ली, कोनी मानदी। माँ की रीस का रोला माच जे है, फिर आपके घर ने फोन करे है। ये तो देखी जागी, जो बनेगी वो बन जाएगी। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना। बालक बुद्धि सै, इन्हें कोनी समझ में आवे। और जब सब काम खत्म हो जाएगा ना, जब बाद माथे में हाथ मारेंगे कि म्हारे धोरे तो कुछ बचा ही नहीं। घर में सै कोई? शिवम है? हाँ। के रे, तू बड़ी कमाल है। ओए, बावला रखे। छोड़, छोड़ दे बाबू इसे। शिवम है। इन्हें आज मैं बताऊंगा मेरी भाण ने किस तरह दुखी रखा रे। ओए, ओए, पागल। छोड़ इसे। के करण लाग रहा रे यो? शर्म नहीं आती तने? शर्म इसने ना आती, यो छोरी ने पिटे जा। अरे नू तो देख ले, थारे घर का जमाई सै यो। आंदे कदा कदा मारण लग गया इसका। मौसी, छोरी ब्याह राखी है, बेच ना राखी, ठीक सै? जो यो छोटी छोटी बातां पे दुखी राखे, उसके मारे, शर्म आवै तमने? भाई, या रिवाज थारे घर में होगी, जो छोरियां ने बेचे सै, हम तो कोना मानते इस बात ने। रिवाज रुबूज कम में ना हमारे घर में, हमने तो ब्याही थी बढ़िया ढाल। ठीक है, थारा हक बना था छोरी ने खुश रखना। जा रे छोरे। गधा गधा मंड के मार। आड़े जितना लगाना रे हमें, के चाहो तम? ना बसाणा घरे। के चाहो हो? हम तो के मारणा चाहते। इब क्यां दी हाथ लगा इसके ऊपर है? उन्हें पूछ के देख कितनी जबान काटै वा। मेरा भी मारण चढ़ गई, या खड़ी देख दूसरी। चुप हो जा तू। और सही कहो जी आप, यो रिश्ता चालै कोनी, नुए रहेगा इनका। फिर या चीज तमने पहला नहीं दिखा थी? दिखा थी, या कोनी मानी। के बात होई बाबू? बूझ ले, यो ले रखे सांडे किसने? छोरे का मारे इसने, गधा गधा एकला थे गए इनका। और म्हारी छोरी सुन्नी है नुए। रुक जा रिश्तेदार है, के बात होगी जी? नहीं, तमने उधर के कही थी, अक ना तो छोरी के ऊपर हाथ ठावैगा और ना उसने दुखी रखेगा। कर दिया ना फिर वो एक काम है। फिर उसकी गलती देखो, मेरी माँ कानी मारण चालै थी, बताओ मैं के करदा? माँ बेटे सारे एक जिसे हो रहे हैं, मन्ने सारा बेरा कुण झूठा कुण साचा, बावला ना सूं मैं। ना चाचा, कोनी बेरा आपने, आप तो एक तरफा मेल लेण लाग रहे हो, आपने हकीकत का नहीं बेरा। एक हाथ तै चाचा कदे ताली नहीं बाजती। मैं उड़े खड़ी थी, उल्टे सुल्टे जवाब दे थी, और फिर प्रतीक के करे? कोई बात कोना, मैं सारी बातां समझू हूँ। इस परिवार के सारे सदस्य कति दूध के धुले होड़ सै। मेरी छोरी ए गलत सै बस, देख लिया ढंग। मेरी छोरी की आड़ै निभै कोना। अपनी छोरी ने अपने गैल ले जाऊंगा। कित लेके जाओगे मौसा? अपने घर ने पाल सकूं हूं मैं, पर रोज रोज के ड्रामे मन्ने ना करवाने। तो थमने भी देखना चाहिए जी, नू छोरी की मेर लिया करेगी। उजाड़ेंगे ये, और के, बसाण खातर थोड़ी आ रहे। हाँ, तो उजाड़ लूंगा। चाचा, क्यों बहस कर रहे हैं इनकी गैल? ये सुसरे गंदे आदमी आगे लायक कोनी अपनी बेटी। चल, लेके चालांगे छोरी ने। चले, पूरा दूध। बेटी भी नहीं बोला और भाई भी नहीं। चुप हो जा तू। अपना काम इसे कर रखे सै। हम सो बढ़िया खानदान के, ले जाओ अड़ै, लेकर जाओ। खानदान तो थारा भी दिखण लाग रहा सै, झूठ पे टिक्या होड़ा सारा। हाँ। चले। छोरी सुखा दी कती। और? मौसा, सोच ले एक बार। ये मैं काट दियो इसने, सुखा दी तो। भाई माँ, गलती भी तेरी, और तो उन्हें कहण भी लाग रही है। पीर में कितने एक दिन पार पड़ेगी, देखूंगी। आवत आड़ेगी गोबर खाण ने। हाँ, डैन दे कोई दिन धक्के खांदी, बेरा लागे इसका बाप ने भी। पंचायती तू सै इस घर की, सारे फैसले तू ले है। जिंदगी तो इसकी खराब होगी, अगली खराब होगी। मना कर दी भाई। हाँ माँ, एक झूठ ने छिपाण खातर तने 70 झूठ बोले, और आज वो झूठ तेरे स्यामी आ गया। झूठ से मेरा रिश्ता करे जब भी होई थी, तेरे बाप ने न्यू कहा नौकरी लाग रहा है, यो तो कुंडी ढोंदा हांडा था। फिर माँ या परंपरा नुए चाले जाए के? वो टाइम कुछ और था और आज का टाइम कुछ और है। उस टाइम पै तो निभगी थी थारी, पर आज के टाइम निभै कोनी। जब तो बाबू ने मेहनत करके यो घर बसा लिया और यो ठालम ठाल, ठाली पड़ा लड़ाई करे जा। थमने यो ए गलत लागा है, वो ना लागी। चल रे, ओले भीतर ने जाण दे, सुसरी ना आ जाएगी आप। मरे अरमानां ने सुभग कर ल्यां। पहलां ए ते रस्ते अलग कर ल्यां। राम राम जी सारां ने। वीडियो थम ही ने देखी ली भाई, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है। देखो, रिश्ते नाते हमेशा सच की बुनियाद पर रखणे चाहिए। झूठ की बुनियाद पर जो रिश्ता रख्या जागा ना, वो ना तो कदे चालै और सारा परिवार दुखी रहेगा। जिस तरह इन आपका छोरा का ब्याह करण खातर झूठ बोल दी, अक भाई म्हारा तो नौकरी लाग रहा है, म्हारा तो पढ़्या लिख्या है, लेकिन बाद में जब सच्चाई का पता चल्या ना उननै, तो हर एक छोटी तै छोटी बात उनकै चुभण लाग्गी, हर रोज घर में झगड़ा होण लग गया। तो हम तो नुए कहांगे भाई, इन झगड़्यां तै बचो। और अगर थारा का रिश्ता हो है ना हो है, भगवान देखेगा, लेकिन हमेशा सच का साथ दो भाई। बाकी वीडियो थामनै किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।